पोया तरी करून पोवपाक कित्याक आतां करून पोवया म्हणून लॉक पोया पडटा लॉक पडटा ओके कट घंटे मारिए कट मार कटर कटर सकाळ सकाळ Boris. डायरेक्ट अंगाडी मागीर करता मागीर करता चल हांव ताका ओडटा सुट्टा कितलो तो पळय असो घुडोवपाक ट्राय कर असो तो तोंडान उलटो जावंक जाय आसून घुडाय सुटले रे ओपन कर ओपन कर ओपन कर बाहेर काढ कसं लागतं आता उडे काढ बाहेर काढ कटर बाहेर काढ फुल बाहेर काढ ऐक ह्या पोटाक तुझे हे पावूंक जाय धडक कट जाता वचो ना ओपन कर
भितर चली भितर चली स्प्रेडर आहे स्प्रेडर. सुट्टालो काढू सात नाही वरिष्ठ काढू पोटी ಸೀಟ್ ಹಿಡಿಯರ್ನಲ್ಲ ಸತ್ಯ ವಾಲೆಟ್ ಕಟ್ಟಿಗೆ ಐಡೆಂಟಿಟಿ ಬೇಡಿ ಸಫಲ್ ಹೇಗೆ ಐಡೆಂಟಿಟಿ ಬೇಡಿ चेन पडले चेन तू तिकडनं का तू तिकडनं चेन तुका पहिलेच सांगला पहिलेच सांगला राव हे कोण किती कर हे कातर कातर इंजी जुडे रे कान ओढून जा विना तू याला कडा नाही आराम कुठं नाही रे हे पण ऊपर जातो चलो ऊपर कर बे बेल्ट ले लो ओके ना सर जी थैंक यू अभी लगाओ अभी डालो प्रॉब्लम होया था ओके काढूया पहिलं Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.